में 32 GB रैम बा। ओकरा नीचे ब्लूटूथ सेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। चोली में हमरा हॉटस्पॉट बाटे। बाहर से पूरा स्किन टच बाटे। अरे का बुझला? चोली में हमरा हॉटस्पॉट बाटे। बाहर से पूरा स्किन टच बाटे। आगो दबा के बटन कॉल तू चेक हो। बात हमारा सुन सच बाटे। एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा। एह पक्के हो के ना कॉपीराइट क्लेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। लहंगा में चले इंटरनेट हो। सारा फंक्शन बात सेट हो। अरे बाबू लहंगा में चले इंटरनेट हो। सारा फंक्शन बात सेट हो। महंगा मोबाइल बा हमर जवानी। अर्जुन से मामला बा सेट हो। आगे से अच्छा पीछे के फ्रेम बा। आगे से अच्छा पीछे के फ्रेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। आया में खेले वाला ऑनलाइन गेम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। हमरा ढोढ़िया में 32 GB रैम बा। बुझला? दिमाग हैंग क जाई।